अरे टमाटर किलो केते 60 टका 60 टंका अरे तू टमाटर बिकुचु ना आस्ता कटे पेट्रोल बिकुचु बा हो हो 2 ग्राम टमाटर देलु भाई टमाटर भुंडी 5 ग्राम तमे 2 ग्राम टमाटर कौन मागुछ अरे हे मते को छोट लोक भाबुछ ना कोन हो हो किलो दे कोन ए पसरा टमाटर ये भाई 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 ये बा ये पोचा टमाटर गुरा न भलो टमाटर गुरा बा दे किलो दे ना ना तमे आगे जाओ तो टमाटर आनो तापर जाई देबी अरे तो टमाटर तू आनिबु मु काई आनिबि तू जा आनिबु ओ था मु नै के आसे अरे तू मु होतला आउ के ए जो मु टमाटर फोपार देली ये सही टमाटर ना हां बढ़िया ये तो टमाटर गोटी हे गला मु एती पुरा भी टमाटर नै हो चल दिबा